अरे हाँ, तका हाल बा भाई लोग सारे विरोधी के बचा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जौन तो लोग बेसब्री से गाना इंतजार करते रहनी तो बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर गाना रिलीज होकर जा रहा बा। जौन गाना के टाइटल बा मुंड नहीं के। अरे वाला गाना कब तक लगा था चैनल पर तो कौ तरीके रिलीज करल था गाना कैसन होके बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग ये वीडियो में तो लोग ये वीडियो के शुरू से लेके एंड तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि यहाँ गाना के लिखले के बाद गाना के लिखल बन समीर सनेही। अरे मेरे गाना के लिखल बन समीर सनेही और प्रतीक राज। अरे दोनों आदमी मिल के गाना के लिखले बा। बाकी गाना में तो लोग म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे मेरे गाना में तो लोग म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। बाकी तो लोग बता दी कि यहाँ गाना कैसा हो गया बा। तो गाना बतावल जाता कि यहाँ बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास हो गया बा। अरे दो आदमी मिल के गाना लिखले बा दोनों आदमी के दिमाग लागल बा। तो लोग ये वाला गाना बहुत ही बेस्ट और बहुत ही मस्त बतावल जाता। तो लोग ये वाला गाना सुन में बहुत ही मजा आई। एक एक लाइन एक एक पार्ट तो लोग के हिट देखे के मिली। गाय कि एगो गाना दू आदमी मिल के लिखले बा। तो लोग समझ सकते हैं कि यहाँ कितना बवाल गाना होखे वाला बा। बाकी तो लोग के ये वाला के बता दी कि हाँ तो लोग के ये वाला गाना गैले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार सुपर स्टार हिट मशीन खेसारी लाल यादव और शिल्पी राज। है ना भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और फीमेल सिंगर शिल्पी राज मिल के गाना गैले बड़ा लेंगे। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना रिलीज होके वाला बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। अरे हम बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज होके वाला बा। तो लोग गाना के मिस मत करे लेंगे। गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास होके वाला बा ऐसे बतावल जाता। तो लोग गाना के जरूर सुनिए लेकिन गाना बहुत ही बवाल और बहुत ही मस्त बा। तो लोग ये वाला गाना के जरूर सुनिए लेकिन। बाकी तो लोग बता दी कि हाँ ये वाला जौन गाना में इफेक्ट में यानी हीरोइन में तो लोग नजर आई कोमल सिंह। अरे वाले हीरोइन में तो लोग नजर आई कोमल सिंह और खेसारी लाल यादव। अरे दोनों आदमी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिली। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना के भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे बोलो गाना के भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज और गीत लिखल समीर सनेही और प्रतीक राज और म्यूजिक डायरेक्टर बना आर्या शर्मा। आने वाले बाकी तो लोग बात कर ली कि हम गाना कब तक रिलीज कर ली। तो बाकी अभी डेट नहीं के लिखा लेकिन हम तो लोग बता दी कि हम ये वाला जौन गाना बताओ तो लोग के कल सुबह टीजर देखे के मिली और परसों यानी 18 तारीख के तो लोग गाना सुने के मिली बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। तो लोग गाना के मिस मत कर लें गाना के सुने लेंगे। गाना बहुत ही बेस्ट बहुत ही बारूद और बहुत ही झकास होके अलावा पूरा बम ब्लास्ट सॉन्ग होके अलावा। तो लोग गाना के जरूर सुने लेंगे। बहुत ही हैवी बहुत ही मस्त तरीके से गाना के बनावल गल बा और बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर जाता। बाकी तो लोग वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर कर लेंगे। तो 18 तारीख के इंतजार कर लेंगे। बहुत ही बवाल बहुत ही मस्त बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर गाना आवे वाला बा। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। लाइक शेयर सब्सक्राइब ठोक दलगिन कर दलगिन।